सबड़ मन भारी प्रेम भांग जीव पौराणीर चाल गले देई कर परिछि दोष बड़ मन भारी प्रेम भांग जीव पौराणीर चाल गले देई कर बोली पाप भंग बोली होई छे संगात तुम गंगारे बुले तब प्रिय मत दिया मत दिया मत दिया मत हालो कहीं केम तुझे कहला देखो सतरे मु तुमको ना बहुत भल पाए हेटा तो बेस भाबरे धरे देखा पड़ी जाउची तमे मते किते भले पाओ बोली की हां हेले वीरा कुहा मैं तुमको 1000 थर कहबे तुमको भला पाएनी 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 हालो मु तुमको भल पाए पाए आउ एमिति भल पाउथिबी ओहो बाबा मैं तुमको हाथ जोड़ी के नेउरा अछि तमे एठो चली जा काहे के जिबी कहला मु जिबी तो तुमको साथी नहीं के जिबी सतरे एटा को भणी देख हे दुनिया रे नुआ आसी जंदी पागल दीवाना हां तमे जहा भाभी पारो आहे मो पागल दीवाना कते मु भाल पाइना नीला जा पारी हुआ ना कथा मो बुझ जाना फिर जा तुम घर मारो जिबिनी मो आशा करना हो फिर जा तुम घर मो आशा करना अरे जाओ ना अहे मो पागल दीवाना कते मु भाल पाएना फिर जा तुम घर मो आशा करना फिर जा तुम घर मो आशा करना अहे मो पागल दीवाना कते मु भाल पाएना नीला जा पारी हुआ ना कथा मो मानी जाओ ना फिर जा तुम घर मो आशा करना फिर जा तुम घर मो आशा करना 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 हालो काई एमती रागी जाउछ कहला ए कणा रागिबिनी तो तुमको प्रेम करिबे
हालो ए मनोहे गोलाप फूल तुम्हें से काल भमरा तो प्रेम कुम करे सत दूर जुहरा तो भली पुआ कुमो चाहना अहे मो पागल दीवाना तुम आस करना अहे मो पागल दीवाना तुम्हें मो आस करना तेरे जा तुम घर मो आस करना तेरे जा तुम घर मो आस करना अरे जाओ ना सते तुमको लाज लागुनी हालो ए मो जिदिकी जिदिकी टमाटो दूरे जाउछे सेदिकी सेदिकी काई पाखकु आछो हालो काहे कि ना तुम तो दूर को जीवा जमारू इच्छा होनी ए हेले मु तो सब दिन पई दूरे रहिबा पई चाहे हालो काहे कि एमती होची कहलो लो मो जीवन रे ना मु कौपुआ को बा हेबिनी कि भले पाई परिबिनी काहे कि लो सेति पई तुमको भी भले पाई परिबिनी हालो एमती कोन कहू कहलो सतरे मु तुमको ना रानी करी रखी मते से रानी रे सुख दरकार नाही कि से सेजरे सोइमार माध्यमर नाही अरे बाबा कि से सुनार दरी रे मो झोलिबा को भी चाहुनी हां मो पिता मो पाई जेदिकी करि छथि सेदिकी मो पाई यथेष्ट हो विदेशी नगरी तो प्रेमर पड़ीली विदेशी नगरी तो प्रेमर पड़ीली हालो सतरे जेवन ना रागिने पूरा बिलै परिके देखा जानती काहे कि रागुचे पहिलो ए सतरे तम हातटे ना केंती लागुची काहे कि मते छौच मस तम हातरे मु कोन एते खराब दिसछु किलो हां काहे कि मांकड़ा तो आउ अधिक मांकड़ा देखा जाउछ मांकड़ परिके देखा जाउची सत कहउछ हालो सेमिति कहबनी हला आउ कौन कहबी तोते देखी मन लाखी गला मोर साथी रे न पाइले तोते साथी मर जीवी हाय रे जमरियो
ହାଲୋ ସତରେ ଯେତେ କହିଲେ ମଧ୍ୟ ଏମିତି ଅବୁଝା ହଉଛ କଣ ପାଇଁ? ଠିକ ଅଛି ଏ ମୋ ବାବା କହନ୍ତି ମୁଁ ଆଉ ମୋ ଅପା ଥିଲେ ମୋ ସାନ ଝିଅଟା ବହୁତ ଅବୁଝିଆ ଆଉ ବହୁତ ଜିଦିଆ ବି। ସେଥିପାଇଁ ତ ଜଣା ପଡୁଛି ଲୋ। ଠିକ ଅଛି ମୁଁ ଯୋଉଟା ନାଇଁ ମାନେ ନାଇଁ, ତମେ ବି ଆସିପାର। ଠିକ ଅଛି ଏତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ତ ମତେ ଭଲ ପାଉନ, ତାହେଲେ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ହେଲା। ଯାଇପାର। ଯାଉଛି ହେଲା। ଆରେ ଯାଉନ। ଆରେ ସତରେ ଚାଲିଯିବି। ଆରେ ବାବା ମୁଁ ତମକୁ କେତେ ଥର କହିବି, ଯାଅ। ଯାଉଛି ମା। ଯାଅ। ହଁ ଯାଉଛି। ତମେ ନହେଲେ ମଧ୍ୟ ଆଉ ଅନେକ ଝିଅ ଅଛନ୍ତି ହେଲା। ଆଉ ଅନେକ ଝିଅ ଅଛନ୍ତି, ଯାଇକି କାହାକୁ ପ୍ରେମ କରିନ? ହଁ ଯାଉଛି, ମିଳିଯିବେ ଜାଣିଛ ତ। ହଁ ମୁଁ ବି ଜାଣିଛି ମିଳିଯିବି ତୁମକୁ। ହଁ ଯାଉଛି ହେଲା। କଣ କହିଲ? ଆରେ ହେଲେ ମୋ ମନଟା ବି ତ ପ୍ରଥମଟି ଥରେ ତାଙ୍କ ପାଇଁ ରହିଯାଇଛି, ହେଲେ ମୁଁ ତାକୁ ଓଠରେ କହି ସିନା ପାରୁନି, ହେଲେ ମୋ ଆଖି ସ୍ୱଭାବିଷ୍ଟ ଭାବରେ ଜଣାପଡ଼ୁଛି। କେଜାଣେ କେମିତି ବୁଝ ହୁଏ ମୋ ପ୍ରେମକୁ ପଢ଼ିପାରିଲାନି କି ମୋ ଆଖିରେ ଆଖି ମିଶିକି ଥରେ ଦେଖିଥିଲେ ସିନା ଜାଣିପାରିଥାନ୍ତା ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଉଛି କି ନାଇଁ ବୋଲିକି। ହେଲେ ସେ ଯଦି କଣ କରିବେ, ନା ନା ମୁଁ ତାକୁ ସେମିତି ହେବାକୁ ଦେବିନି। ଏ ବୀରା, ଏ ବୀରା। ଆଲୋ କଣ ପାଇଁ ମତେ ଡାକିଲ ଲୋ? ଏ ତମକୁ ନା ମୁଁ ବହୁତ ସମୟ ହେଲାଣି କିଛି କହିବି ବୋଲି ଭାବୁଛି। କିଛି କହିବ? ହୁଁ କଣ କହିବାର ଅଛି ଶୀଘ୍ର କହୁନ। କହୁଛି, କୁହ। ମତେ ନା ହଁ ତମ ସହିତ ମୋ ସହିତ ତମ ସହିତ ମୋ ସହିତ ପ୍ରେମ ହେଇଯାଇଛି। ଏବେ ପରା କହୁଥିଲ ମୁଁ ଜମାରି ଭଲ ପାଇବିନି। ମୋ ବାପା ମନା କରିଛନ୍ତି, ଆଉ ପୁଣି ଏବେ କୋଉଠି ପ୍ରେମ ହେଲା ଲୋ? ଏ ତମେ ତ ମତେ ତମ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଥିଲ, ହେଲେ ମୋ ଆଖିରେ ତମେ ଦେଖିପାରିଲାନି କି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି କି ନାହିଁ ବୋଲିକି। ହାଲୋ ଆଜିକାଲି ଝିଅ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ କିଛି ଭରସା ନାହିଁ ଲୋ। କଣ ପାଇଁ? ହଁ 2 ଦିନ ପ୍ରେମ କରିଛି ବୋଲି କହିବେ, ଆଉ ତୃତୀୟ ଦିନ ପୁରା ଫୁରକିନା ଆଉ ପୁଅ ସହିତ ଚାଲିଯିବେ। ମୁଁ ସତରେ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ସତ କହୁଛ? ହଁ ସାଥୀ। ତାହେଲେ ମତେ ହାତରେ କଥା ଦିଅ ତ, ମୁଁ ହାତ ଛାଡି କେବେ ବି ଯିବନି। ଠିକ ଅଛି, ମୁଁ ତମ ହସ୍ତରେ ହସ୍ତ ଦେଇକି କଥା ହଉଉଛି କି ତମ ହସ୍ତ କେବେ ବି ଛାଡି ମୁଁ କୁଆଡେ ବି ଯିବିନି। ସତ କହୁଛ? ଆଲୋ ପାଖକୁ ଆସ। ସତରେ ନା? ତୁମକୁ ପାଇ ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି। ଆଲୋ ଚାଲ ମୁଁ ତୁମକୁ ଆମ ଘରକୁ ନେଇକି ଯିବି। ଠିକ ଅଛି ଚାଲ ଯିବା।